पानी जे हवाले सां पोज़ीशन तव्हां ॾिसी सघो था जीअं बंदी थी आहे 12 महीने में न, इन खां पोइ पाणी असां वटि आयो ई कोन्हे। ऐं अगरि आयो बि आहे त हिकिड़ी ॿ चकर असां पीअण लाइ आयो आहे, हींअर ताईं महीनो 2 महीननि खां बिल्कुलु ई पाणी पीअण लाइ बि कोन्हे न। ऐं असांजा तक़रीबन हिते कणकूं पोखलियूं उहो 8-9 मण असांजी एवरेज आई आहे। ऐं जेको बसरु आहे उहो बि जेको आहे उहो नंढो पितो थी बीठो आहे, जेको असां हिन में 2.5 लख 2.5 लख फ़ी एकड़ ते ख़र्चु करे चुका आहियूं। ऐं असांजो फार्म बीठल तव्हां ॾिसी सघो था साईं, उहो असां 8-10 एकड़नि ते ख़र्चु करे असां फार्म पोखो, उहो बि तव्हांजे अखियुनि अॻियां सड़ो बीठो आहे। ऐं तक़रीबन 2-2.5 महीननि खां ॾाढी पूरी छत त ठहियो, पर असांजो माल त ठहियो, असांजे पंहिंजे पीअण जे लाइ बि पाणी कोन्हे। सभु ॾाढा बोरान थी विया आहिनि। कणकूं असांजी पोखल उहो 8-7 मण लथियूं आहिनि। ऐं बोरान ॾाढो पाणी जी 12 महीने खां पोइ पाणी हिकिड़े चकर आयो, जंहिंखां पोइ पाणी त ठहियो पर वाटर बि सुका पिया आहिनि असांजा। ठीकु आहे न साईं, पाणी आयो ई कोन्हे 12 महीने खां पोइ वठी हिकिड़ो वारो लॻो जंहिंमें फुटियूं छा पोखींदासीं असां साईं। कंडीशन इहो आहे 12 महीने खां जीअं बंदी थी आहे तीअं असां वटि पाणी आयो ई कोन्हे। ऐं फसल का पोखियो कोन्हे, माल असांजो मरे पियो, वेचण लाइ पाणी कोन आयो आहे। ऐं जेके 2-2, 3-3 लख रुपया एकड़ ते ख़र्चु आहे बसर जे फार्म जो, सो बि सुकी वियो आहे। का शइ हिते कोन्हे असां वटि।